जहाँ लूसी चिड़ई रहत रहे। लूसी चिड़िया के कौनो बच्चा ना रहे। ए बात पर जंगल के पक्षी काफी चर्चा करत रहले सन। मुनमुन चिड़िया नटखट बंदर से बात करते हुए कहलस, नटखट बंदर, देखा ना लूसी चिड़िया बेचारी कितना दुखी बिया। एकरा एकहू बच्चा नइखे होखत। ये बेचारी बांझ हिया। तू तो जानते बारू मुनमुन चिड़िया, लूसी चिड़िया माई नइखे बन सकत। बार बार ओकरा साथे कोई न कोई हादसा होइए जाला।